धरम। जय धरम। तो ईद सुकरो दाई गही हृदय ती उरखका डंडी और भजन हिको। अदी गही हृदय ती उरखिया कि नम्है इन्ना आलर, नम्है समाज ता आलर, नम्है खोड़हा ता आलर, नामी विरोध नना लगदत। तो नम्है इजना डहरे एकसन हिके, नाम एकसन इजोत, अदिन अख़ना पड़रो। नाम एकसनुम कालर की इजदत कादत, से ले नम्है इन्ना समाज, नम्है धरमन अम्बर की नन्ना तरा, नन्ना तरा काल लगी रई, और लगातार से ले भटकाव मना लगी रई। इन्ना दाई गही बहुत साल मंजा केरा, 20 से 25 साल सरना समाज और सरना धर्म के प्रचार प्रसार नन्ते हुए और लगातार ख़द्दारिन, छोटे परिवारिन, हुरमी गुसन काला काला तेंगा लगी रई और समझा लगी रई। तो अदिन गही जियन ती उरखका, अदी गही हृदय ती उरखका और पवित्र भजन हिको। ई भजन जरूर मेनके और समझरके और विरोध गुट्ठी अमके नना। निमन हूँ बआ चाहोन कि इन्ना नमा समाजन ख़ोंड़ना रई, से ले सरना नू, चाला नू, एकदम मजबूती से इजा और सरना झंडा जे इतरा लगी, आ सरना झंडा नू विश्वास नना, इयन ती नम्है हुरमी एकता ख़क्खरो, संगठन मनो और शांति ख़क्खरो, प्रेम मनो और जो एन्टा एक अंदर से जो भाव और विचार नू जो पवित्रता मन्ना चाहिए, आ पवित्रता हूँ कोरो कालो, तब लोभ, लालच, बहुत सारे चीज अपने आप तरकुटी मनो कालो। इन्ना इस भजन के माध्यम से होरमारिन संदेश चिअदन दगे। जय सरना। जय सरना। जय धर्मेस।